मैं ना भाई पूरा दारू पानी ला ना कंप्लीट छोड़ दे भाई, बेकार हे साले ला भाई। ठीक कहत भाई। तो, अउ वो दिन रुक ना। ए, तुम्हार भौजी फोन आथे ना, चेक कर। हाँ, हाँ। हाँ, कल मोर हाथ में आईफोन आना चाहिए, वरना मैं अपन घर वाले के पसंद से शादी कर लूँ। अरे सुन ना, सुन ना, सुन ना। मोला दारू पीना हे। त अभी छोड़ दे कहत हे ना। नहीं, मोला पीना हे, मोला पीना हे। पैसा ही तो नहीं है यार। कहि तो बतात हूँ मैं, पियाहूँ कहाँ। चल, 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 चल। अब का होगे तेला बता। का होगे? मैं तोर भौजी से परेशान हो गया भाई। हो का गे? मोला धमका के रखथे भाई। मोला फोन ले किथे भाई, आईफोन मैं कति ले लेवंव यार। अउ नहीं लेबे तो मैं दूसर कना बिहाव कर लेहूँ कहिथे। मोर सेटिंग अगर ऐसा करतिस ना, तो टंगिया भाग देतेंव। आखिर मोर में का कमी हे भाई? ना मैं सिगरेट पियंव, ना मैं दारू पियंव। साले तू ना ओखर सिवा कोनो टूरी ल देखंव, कभू कभार भले लाइन मार लेथंव, वो बात अलग हे। हाँ भाई, पूरा ओकरे से गलती हे। त सही हे यार। मैं अब ओ टूरी कना नहीं रहंव भाई। ओ जेला डौका बनाना हे ना, तेला बना ले, मैं रहिबेच नहीं करंव, ओखर तीर नहीं रहंव, दारू पिया नहीं रहंव भाई, ओखर तीर यार। चल भाई, मत रो भाई, मत रो भाई। चल भाई, पीथन ना, चलथन यार। चल भाई, तोला घर छोड़ देथंव, चल। नहीं, मैं ना घर चल ना, चल ना भाई, तुम जावा, तुम जावा। लेकिन ओका अकेला नहीं छोड़ना हे। कैसे भाई? वो टेंशन में हे, कुछ कर वाली तो। चल तो भाई, चल, चल। दीदी, मैं डॉक्टर करा ना किडनी के लिए बात कर रहे हूँ, कल तोला आईफोन तोर मिल जाए।